कछारडीह गौठान। महिला शक्ति होही आत्मनिर्भर। छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरवा, घुरवा, बारी ले गौवंश ला संरक्षित करे के उद्देश्य ले महासमुंद जिला के जनपद क्षेत्र के 16 गांव ला गौठान बर चिन्हांकित करे गे हे। गौठान के माध्यम ले गौवंश ला संरक्षित करे अउ किसान मन के पीरा ला दुख करे बर बनाए गे कछारडीह गौठान म, जिहां महिला मन ला आत्मनिर्भर बनाए बर योजना तियार करे गे हे, उहें गौवंश ला सुरक्षित करे के घलो सुघर प्रयास होवत हे। हिसाब से देखा जाए तो बहुत अच्छी योजना है, इसमें बहुत लाभ है। और आने वाले समय में मैं ये चाहूँगा कि ग्राम पंचायत कछारडीह जिस प्रकार से कार्य यहाँ पे मूर्त रूप जा रहा है, उससे और अच्छा हम करके दिखाएं और शासन की योजना को भली भांति हम लोग पूर्ण कर सकें। सर, हमन आगे बढ़ाबो हमर समिति ला, एकर जरिए से बहुत आगे बढ़ही कहिके सोचत हन। अभी गमला हे, धूप बत्ती हे, झूमर हे अउ गौरी गौरा हे और जैविक खाद भी बनात हन सर। जैविक। नहीं, अभी शुरुआत हे ना सर। महासमुंद ले 45 किलोमीटर दूर बसे हे कछारीडीह गांव, जिहां 19 लाख के लागत ले 13 एकड़ भुइयां म गौठान के निर्माण होवत हे। इही गौठान के अवइया बेरा म अउ विस्तार करे के योजना हे। गौठान म गौवंश ल संरक्षित करे बर 3 एकड़ म गौशाला अउ पशु मन के चारा बर 10 एकड़ म चारागाह बनाए गे हे। गौशाला म गाय मन के पानी पीए बर तीन पानी टंकी, दो कोटना घलो बनाए गे हे। एखर अलावा पशु मन ल गर्मी ले बचाए बर 20 बाई 10 मीटर के चबूतरा घलो बनाए गे हे। ए गौशाला म फिलहाल 300 मवेशी रखे गे हे। स्थानीय स्तर पर सुपरमार्केट्स हैं, उनमें हम उनके प्रोडक्ट्स रखेंगे। और उसके बाद सिरपुर में हमारी एक योजना है कि आगे जो बिहान बाज़ार हमारे हैं, तो बिहान बाज़ारों में वर्मी कंपोस्ट और जो गोबर से बने हुए उनके प्रोडक्ट्स हैं, उनको हम बेचेंगे। और उनको सबसे पहले हम सुविधा उपलब्ध कराएंगे कि वहाँ से जो भी लाने का व्यय है, वो हम वो करेंगे, वहन करेंगे उसका, जनपद पंचायत वहन करेगी। और उसके बाद जब वो अच्छे से प्रशिक्षित हो जाएंगी और उनके प्रोडक्ट्स बहुत अच्छे बनने लगेंगे, तो धीरे से हम उसको ई-मार्केटिंग भी करवाएंगे और अमेज़न वगैरह में जोड़ने की कोशिश करेंगे। गौशाला के चारों मुड़ा सीपीटी गड्ढा बनाए गे हे अउ एला प्लास्टिक पैकिंग तार ले घेरे गे हे। एखर ले मवेशी गौशाला ले बाहिर नइ जा सकय। कछारडीह सरपंच, जेन ह डॉक्टर घलो हबे, ओमन ह मवेशी मन ल बरसाती बीमारी ले बचाए बर गौशाला के मुख्य द्वार म एक छोटे से टंकी बनाए हे, जेन म पोटास अउ चूना के पानी भरे रही। जब मवेशी ओ रद्दा ले गुजरही, तब गौशाला में प्रवेश करइया मवेशी मन अपन संग बैक्टीरिया लेके नइ आ पावय। पोटास अउ चूना के पानी वाला घोल ले ओहा नष्ट हो जही। महासमुंद कलेक्टर सुनील जैन अउ जिला पंचायत सीईओ आभा तिवारी ह गांव के महिला मन ला गौशाला ले जोड़ के उहां के निकलइया गोबर ले धूप बत्ती, गमला, फ्लावर पॉट, वर्मी कंपोस्ट खाद अउ दूसर सामान बनाए के ट्रेनिंग देत हे। अवइया बेरा म कछारडीह के महिला मन गांव म मशरूम के उत्पादन घलो करही। कछारडीह के अन्नपूर्णा महिला समिति के 10 माईलोगन मन ह ए काम ल करत हे अउ अपन जीवन स्तर ल आगे बढ़ाए के दिशा म चलत हे। महिला मन गौशाला ले निकलइया गोबर ले बने वस्तु ल जिला प्रशासन के माध्यम ले बाजार तक पहुंचाही। जिला प्रशासन ह समूह के महिला मन ल बैंक से लोन दिला के ए बूता ल बड़े पैमाने म आगे बढ़ाए के प्रयास करत हे। जय जोहार बर महासमुंद ले मनीष सरवैया के रिपोर्ट।